हाय, भारी गर्मी यार, भारी तपत हे अभी ले। कोन तपत हे? जतके तोर सेवा जतन करत हंव ना, ओतके तोर फसन बाढ़त हवे। अरे बाहर के गर्मी ला कहत हंव, त हमर घर के अंगारा ह भभकत हे। अरे तोला नहीं कहत हंव वो, मैं बाहर के गर्मी ला तपत हे कहत हंव, मोर कलिंदर। चल, ज्यादा बोल मत, सब जानथों तोर। अरे पानी तो पिला दे साला, पूरा लोटा सूख गे हे क्या रे? खुद हेर के पी ले, मैं बिजी हूँ यहाँ डहर। चल यार, मैं खुदे हेर के पी लेथंव। यहाँ का हे? पानी ला ढकर ढकर पी के बोतल ला खाली मढ़ा दे हवस। नौकर बैठे हो, दिन भर काम करो अउ गर्मी में ये नया बूता। बोतल में पानी भर के फ्रिज में मैं ह रखहूँ, अउ ये लाट साहब ह सिद्धो में पीही। चल उठे में ले, पूरा बोतल में पानी भर। पानी पिलाना तो पुण्य के काम होथे, लेकिन यहाँ तो पानी पीना महंगा पड़ गे। टेंशन हे भाई, भारी टेंशन। गर्मी में कूलर में सुते के मजा ही अलग हे साला, उठे के मने नहीं करे। अरे नींद पड़िस नहीं रात को कूलर के हवा में? हाँ, मस्त खर्राटा मार के सुते हंव। चल पानी भर कूलर में। हाँ, पानी भर कूलर में। दोपहर को कूलर चालू करके मैं ह सोहूँ। लेकिन चिपरा तो धोवन दे। तो चिपरा ला ना बाद में धोबे, पहली कूलर में पानी भर। अरे यार, दिन दहाड़े नींद हराम। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। अरे बाल्टी ला दे, कूलर में पानी भरहूँ कहिके कहत रहेंव। एमा लगे रानी ठंडा कूल कूल। अरे मोर आँखी चुरचुरावत हे। अरे गल्लारा, नल में पानी कइसे नहीं आवत हे? अरे हाँ, आज नल नहीं खुले हावे, त टंकी में पानी नहीं हे। एके बाल्टी पानी नहा लेबे, बताए बर भुला गे रेहेंव। जल्दी बताएस वो, इही ला कथे जीते जी चुल्लू भर पानी में डूबना। दे वो गमछा ला दे, मैं नहा डरहूँ। ए छोटू, चल ना बेटा, एक कनिक मोला मार्केट लेग दे, काम हवे। चल ना वो, बहुत गर्मी हवे बाहर, मैं नहीं जाऊँ बाहर। अरे नहीं हे रे, मुहूँ कान बने तोप के जाबो। अरे नहीं वो, अतका गर्मी बाढ़ गे हवे, मनखे मन आमा कोइला कस भुंजा जात हवे, बाद में जाबो। का करत हस मोर बरफ गोला? बस मोर कुल्फी, तोला ही सुरता कर रहा था। कोनो डहर घुमाने लेगो ना। आप जेन डहन बोलो, चल देंगे मेरा रबड़ी कुल्फी। चल त वाटर वर्ल्ड जाबो। अरे बिल्कुल, तुरंत पहुंचता हूँ, मेकअप कर ले। रोगहा, मोला लेगे बर गर्मी हे, धूप हे। हाँ सोना, हाँ बाबू, अभी आवत हँव, अभी लेगत हँव। रहा रे रोगहा, चलत मैं बतात हँव। ए दारी भारी गर्मी पड़त हे यार। सही केहेस यार, अतेक गर्मी, अतेक गर्मी कि पसीना घलोक सुखात हे। चुप, दलिद्दर साले। त चल ना भाई, गन्ना रस पी के आथन। हाँ भाई, चल ना भाई, लेकिन भाई पैसा ते देबे यार, काहे मोर करा पैसा नहीं हे यार। पैसा कमी हे का? चल, अभी चल। चल। जरगी, जरगी, जरगी। अबे कैसे करो, आगी लग गे बे। अभी तो डॉक्टर ला बुला ना भाई। हो, हो, हो। हेलो, महतारी एक्सप्रेस। अब के 108 लगा। हेलो, डॉक्टर साहब। आए? Fire brigade? अरे यार, ते डॉक्टर लगा ना यार। अरे भाई, हाँ भाई यार, हड़बड़ी में भाई, काकर करा लगाथों, काकर करा लगाथों यार। ए भगवान, का होही टूरा के? हेलो, डॉक्टर साहब। अरे, डॉक्टर पाइप वाला। No, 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 no. Pipe वाला डॉक्टर। डॉक्टर कति चल दिस? अब बने लगे। का ताबड़तोड़ आदमी हस यार। चल गन्ना रस पी ल जाबो। हाँ भाई, हाँ। लेकिन पैदल जाबो। पैदल ले जाबो।